हाँ, फिर कंझावला गया। कंझावला के वो उनके नीचे ढोलक बजाया करते, वो भी उस टाइम तक जिंदा थे। अच्छा। हाँ, पर लक्ष्मी चंद जी के फिर जहूर मीर था, वो भी जिंदा था। ये अपने रत्ती, धारे, ये सारे जिंदा थे उस टाइम। जो इसके वो थे, एक सिर्फ सुल्तान पंडित जी स्वर्गवासी हो चुके थे। उनके भाई रामस्वरूप बहुत अच्छे जानकार थे। जी। उनका सत्संग रहा 5-6 दिन रोज मेरा। केसी शर्मा जी कॉलेज में पढ़ता था, वहां से वो, बेटा चल वहां चले। वैसे कहना है भाई, बड़ा मतलब वो प्यार भी बतेरा था, लेकिन भाषा ही ऐसी थी थोड़ी, हाँ, गाल गुल दे के बोल्या करते ज्यादा। चाहे ऐसा, मतलब प्यार बतेरा था। हाँ जी। लेकिन प्यार ना होता तो गाल भी ना देते। ना, बिल्कुल ठीक है जी बात। मतलब कौन की गाल भी उसने दिया जिसने चाहा। नहीं, वो बात। तो उन्होंने मुझे दो नौकरी भी दिलाई, बल्कि। अच्छा। लोक संपर्क विभाग में बीपीडब्ल्यू लगवाया। फिर